छत्तीसगढ़ महतारी का नाम रोशन कर सके, इस हेतु प्रयासरत है मितान छत्तीसगढ़ी लोक कलाकार कल्याण संघ। अउ मितान के अइसन उदीम म हमन जम्मो झन सकलाए हन अउ छत्तीसगढ़ के तमाम कलाकार मन ये मंच म हवे। सम्मानित होवत हे भाई घेवर यादव जी और पप्पू चंद्राकर जी, छत्तीसगढ़ के दो महान हस्ती, कला विभूति। जोरदार ताली बजा के अभिनंदन करो और ये मंच समर्पित है आपके प्रस्तुति बर। अरे, राम राम मितान। कौन मितान? अरे मैं जी, मितान संग वाले। सीताराम। मितान कथों कथों जी, मितान। सीताराम तो मर गया। ओहो, सीताराम ला नहीं कहा जी, सीताराम मितान कथों। अरे सीताराम। हाँ, मने भावना मोर जी सीताराम से। अच्छा। मितान बदे के। कलाकार मितान। हाँ, त मैं तोर से मितान बदना चाहत हूँ। काबर? काबर मैं कलाकार हूँ। त तेहा कलाकार संग मितान बन। हाँ, हाँ, त काहे कार्यक्रम में सहयोग कर देते हैं। हाँ, हाँ, तोर में कुछ क्वालिटी वगैरह? पूरा क्वालिटी है। का है? हमन बहुत जत्था नाचेन जी। कहाँ? साइकिल में। अरे? हाँ, डांस करन। रामायण वगैरह में? वाह, प्रतिज्ञा में पहले आथों। रामायण में? हाँ। तुलसीदास पहला नहीं आइस, व्याख्याकार पहला आ गे। वाह। हमर तो पहला च नंबर आथे जी। शादी हो गे? मोर दू बाई। वाह, भगवान राम के एक बाई, व्याख्याकार मन के दू दू बाई। अरे वइसे बात नहीं जी। हाँ। ते राम ला जानथस? ते राम ला जानथस? मैं तो नहीं जानूं। अरे, राम दू अक्षर के। कैसे? मुड़ी दू अक्षर। हाँ। आँखी दू अक्षर। हाँ। नाक दू अक्षर। मुंह दू अक्षर। अच्छा। टोटा दू अक्षर। हाँ। बोड्डी दू अक्षर। माड़ी दू अक्षर। गोड़ दू अक्षर। इही तो राम हे रे, अंधरा, व्याख्याकार। ओहो, अच्छा ये बता, संविधान कब लागू होइस जी? अब ते गाढ़ी कथा म आगे। वाह। ये हा उत्तरकांड के बात हे। दोहा क्रमांक, हाँ, 51 के क के, ख के, ग के व्याख्या पूछ रहे हैं आप। वाह। का हे? हाँ। उत्तरकांड के बात पूछथस, यानी ते दुश्मनी म आगे मोर संग। काबर उत्तरकांड के उत्तर ला कोई दे नहीं सके। का हे, संविधान कब लागू होइस जानथस? कब होइस, कब होइस? कृष्ण जी जनम लीस जेल में। हाँ। त सज्ञान होइस तब बाहर निकलिस। त एकर लंग फंग ला देखिस कोन? डॉक्टर अंबेडकर। लंग फंग नहीं कहे जी। त वो हा आदिवासी लिखिस। काबर? ए ह गोप ग्वालिन ला छेड़े। ओहो, अतेक गिरा के मत बोल ना जी, वो ह गोप ग्वालिन सन मतलब प्रेम से रहा, अइसे बोल। ते व्याख्याकार ह, बोल ना गा, चांटे चांटे कस का मोला इनाम लेना हे। ओहो। अब ते कबे अंबेडकर कइसे द्वापर में जनम लीस? हाँ, वही मैं कहत हूँ। व्याख्याकार गीता में साफ लिखे। गीता? गीता तोर यहाँ गीता नहीं गा। ओहो। धर्म ग्रंथ। अच्छा, पुस्तक वाले में, हमर यहाँ गीता कहा। गीता में साफ लिखे हे कि आत्मा अमर हे। हाँ। त अंबेडकर ह द्वापर में भी संविधान लिखे रहिस हे, अउ कलयुग में भी अभी अंबेडकर संविधान लिखिस। एमे? का हे, आत्मा अमर हे, कई बार जनम ले चुके हे। अच्छा। अब ते एमे समझबे। हाँ। दूनों झन ह आठवीं पढ़े हन एके साथ। माने मोर से ज्यादा पढ़े तुमन अंबेडकर से। मैं सातवीं में तीन बार फेल हो गेंव। अंबेडकर सन तुमन पढ़े हो? हाँ, तेकर सेती आत्मा अमर हे रे अंधरा। त कइसे होइस ओकर बाद? ओकर बाद में बाहर मोर स्वर्गवास हो गे। हैं? अइसे बात करथस यार। वो, मैं तो बिकट दिन में देखे हूँ बाबू, ये सोचा। मितान बदबे। हाँ। त का करना चाहत हस ते, कलाकार ह मितान बद के? अब मैं अब जइसे कलाकार हो गेंव। हाँ, हाँ। अब ओकर बाद जइसे मितान संघ हो गे। हाँ, हाँ। त मैं चुनाव लड़हूँ। अने विधायक बनहूँ। मैं खुद। अने कलाकार ह विधायक बनबे, जत्था नचइया। हाँ, हाँ, मैं। अउ ते ह विधायक बन जबे त का कराबे? महोत्सव कराहूँ। अउ महोत्सव में का देबे कलाकार ला? मोमेंटो। अउ? पीताम्बरी। मोमेंटो देबे अउ पीताम्बरी, अउ पैसा? वाह, अउ का पैसा जी, मोमेंटो हो गे, थोड़ा मोमेंट बन जाही, निकल जाही। तो ते तो मोला मोमेंटो देबे अउ मोर मूवमेंट ला ते देखबे। कई प्रकार के। हैं? का हे, अब मूवमेंट के हिसाब से लड़े से डरे। हाँ, त मितान ओतका नहीं समझबे जी। अच्छा। मितान बदबे त समझबे नहीं। हाँ, हाँ, त मोमेंट में तोला चुप रहना हे। अच्छा, अच्छा। मितान त मोमेंट ला देबे। हाँ। अउ पैसा के बात नहीं करो, मस्त मितान कर, दोनों झन अब चुप रहो, मितान ला चलाना हे। हाँ, हाँ, हाँ। अइसे ढंग से। हाँ, ओकरे सेती मैं मितान बदत तोला। अच्छा, मितान। हाँ। ते कहाँ चल दे रहे यार? मैं कहाँ जाऊँगा? मैं तो आत रहे हूँ, काय स्टोडोरियम कथे। हाँ। मेटाडोरियम। हाँ। ये जगह के नाम का कथे जी? हाँ, हाँ। तीजे। हाँ। भारी बड़े एक्सीडेंट। मोला महादेव बोलिस, हाँ। आबे किहिस, हाँ, हाँ। आबे किहिस, मोर स्वर्गवास हो गे। अरे तभे कहा तो हर महोत्सव में देखे हूँ तोला, ओ डहार देखे हूँ, लोक कला महोत्सव में, राजिम के बाद तो दिखबे नहीं करे। मैं केदारनाथ निकल गे। हैं? उहाँ मोटर बोहा गे, होटल बोहा गे, सर्विस बोहा गे, मैं भर बाँचे। अरे। टिकट नहीं कटा रहे, उतार दिस साले। तो उहाँ मोला हाँ। जेल हो गे। अरे। जेल में खुसरने वाला हूँ। हाँ। भूपेश बघेल निकल गे। जेल। तो मैं कहेंव, आपके जमानत हो गे दाऊ जी। हाँ। हम किसान के बेटा रे साले, हमला का जमानत के जरूरत हे? ओहो। सीताराम समधी की उही किहिस मोला। हाँ। अउ अंदर हो गे। ओ। अंदर में गे। हाँ। सलमान खान ला पहुंचा ले। अरे। राम रहीम ला पहुंचा ले। ओहो। आसाराम ला पहुंचा ले। तमाशा राम हो गिस। तीनों झन 3-2-5 खेलत रहा। ओहो। त सलमान खान कथे, हाँ। हनीप्रीत हो जती ते चिपो गधी खेलते। उहाँ भागेंव त सेप्टिक में घुस गेंव। अरे। उहाँ मैं बूड़ गेंव। सेप्टिक में? उहाँ से मोर स्वर्गवास हो गे। अरे। उहाँ गेंव, गोविंद निर्मलकर ल पहुंचा लेंव। ओहो, हमर छत्तीसगढ़ के कलाकार। खुमान साव ल पहुंचा लेंव। अरे वाह। रामचंद्र देशमुख मंदराजी। अउ लक्ष्मण मस्तुरिया रे। लक्ष्मण मस्तुरिया कथे, मोर गाना वाना ल कोन गाथे उहाँ? मोर संग चलव ला। हाँ, त मैं रामायण वगैरह मिही गाथों। हाँ। पता हे। अउ मिथिलेश ला लाना हे। नहीं जी। त वो किहिस न, कइसे गाथस रे पप्पू, बता ए लक्ष्मण मस्तुरिया गाना ला। हाँ। हमला साफ समझ आना चाहिए। हाँ। फुहड़ पे ध्यान देना हे हमला। हाँ। मैं कहेंव, वो अइसे गात हों ओला। हाँ, कइसे? मोर संग म सुतव जी, मोर संग म सुतव गा। गिरे परे हपटे मन, ओहो। मोर संग म सुतव ओ। ए, चुप। गाना वइसन नहीं हे। ए गाना बातचीत होतेच हे। हाँ। कहाथे खुमान साव, का हाल चाल, हमारे यहाँ पर श्री हो। अरे। देखे हो, एटोटेरियम में ये संग मितान संग बनाए हे। हाँ, हाँ। हाँ, बोले। अच्छा, त उकरे मन संग पंचराम घलो मोहरी बजात होही। पंचराम हे त का बोलही ओकर मारे, टिटटिरहा के मारे। ओ। नहीं बोलिस हो, हाँ, वो ठाकुर राम जी तबलजी, मैं तेकर मुख नहीं देखते, तइसे लगथे कि काय बात। अरे। काबर जी, कहते, मोर आत्मा कलपा दे, नौकरी लगा, तेकर मारे में, नहीं तो मैं एकर मुख नहीं देखते। पूरा कलाकार वहाँ पहुँचा हे। बातचीत होतेच हे। हाँ। ए मितान संघ समिति नांदगांव वाले। अरे। मोर बर वहाँ 102 वाहन बेच दिस अध्यक्ष हा। फट ले मोर एटोटेरियम में डिलीवरी हो गे। ओहो। तभे ते इहाँ पहुँचे हस। डिलीवरी होइस हे अउ ये दे। हाँ। भागवत रामायण में कथों। अच्छा, अच्छा, त मितान बदे हन। हाँ, हाँ। ए मितानी बने रहय। तेकर सेती ते दू शब्द भागवत के कथा घलो बता देते हमला। मैं 7 दिन के कथों, हैं? 3 दिन के भागवत कथों। वाह। 3 मिनट के कहि देथों। वाह, वो तो बढ़िया हे। त मैं बहुत कम में बोलथों। हाँ, त कम बोल, फेर कम बोल। अउ बहुत कम में समझना हे। अच्छा, मोला। हाँ, त परीक्षित लगही। परीक्षित में वो मोर सारी हे, एक बार लइका पाए बर आए रहिस हे, ते नहीं गे हे, डबल उही हे। त सारी हवे? हाँ, हाँ। त वो तो दायां में बड़े बाई के मारे जगह नहीं होही, त बायां में ले आ। अच्छा, एक बार। भागवत भगवान की जय। बहुत कम में बोलथों। हाँ, बोलो महाराज। अउ बहुत कम में समझना हे। हाँ। सम्प्रति वार्ता श्रूयन्तां प्रवाचका बलदेव बाबा नाम सागरम् इति सिद्धं गच्छामि। भागवत भगवान की जय। राधा रानी। हाँ। कृष्ण ललना जी। दोनों जमुना किनारे, हाँ। महादेव पास, अच्छा। गेंद खेल रहे हैं, वॉलीबॉल। हाँ। तो कृष्ण जी कहते हैं मैया से, क्या कहते हैं? राधा है गोरी से, ब्रज की छोरी से, ब्याह रचा दे मेरी मैया। ताली बजा। भागवत में डांस नहीं करना है, आराम से। अच्छा। तो फिर हाँ, हाँ। कृष्ण जी 9 महीना के हैं। हाँ। तो राधा जी कहते हैं कृष्ण से, क्या कहते हैं? अभी तू छोटा है, ब्रज का छोटा, अभी तू छोटा है, मन का खोटा है, कैसे बिहाऊं तेरे साथ। भागवत भगवान की जय। जय। इस प्रकार राधा कृष्ण सज्ञान हो जाते हैं। हाँ। तो क्या कहते हैं कृष्ण जी राधा से? क्या कहते हैं? बड़ा निक लागे रानी पतर पतर कनिहा, बड़ा निक लागे राजा, बड़ा निक लागे रानी। भागवत भगवान की जय। मोला पूरा समझ आ गे। ईश्वर को जानते हो? हाँ। सत्य को जानते हो? जानथों महाराज। भगवान को जानते हो? जानथों महाराज। सब तो जानते हो क्या मतलब इनके बारे में बात करने का। पहला दिन भागवत खत्म, भागवत भगवान की जय। दूसरा दिन भागवत चालू, शुरू। जय गुरुदेवा, जय गुरुदेवा। गुरुदेवा। ब्रह्म स्वरूप निराकार रूपा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? नहीं जानो। भगवान को जानते हो? एदे मन जानत हे। सत्य को जानते हो? विधायक मन जाने। जब कुछ नहीं जानते हो तो क्या मतलब इनके बारे में बात करने का? तीसरा दिन भागवत खत्म, चालू, भागवत भगवान की जय। जय गुरुदेवा, जय गुरुदेवा। गुरुदेवा, जय। भागवत भगवान की जय। ईश्वर को जानते हो? कोई माइक वाला जानत हो? सत्य को जानते हो? हम का जानन? ईश्वर को जानते हो? नहीं जानो महाराज। तो क्या घंट जानते हो? जाओ सब्सक्राइब करो मितान समिति राजनांदगांव गोविंद ऑडिटोरियम।